नमस्कार जय जगन्नाथ शुभ सकाळ आज हूँ अक्टोबर 22 तारीख बुधवार आज प्रथम खबर गोटे नुहे एकाबलके 3 लघुचाप प्रबल वर्षा संभावना गोटे नुहे 3टी लघुचाप हेबा नै आकलन करा जायछि पाणीपाग विज्ञानी शरद साहू एने आकलन करी कहैछन्ति गोटे लघुचाप सृष्टि होइतिबा बेले 26 रे द्वितीय लघुचाप 29 रे आउ एक लघुचाप सृष्टि हेबो वर्तमान सृष्टि होइतिबा लघुचाप बेसी घनीभूत होई न पारे तथापि दक्षिण ओडिशार जिला मानकरे अधिक वर्षा होई पारे वर्तमान सृष्टि होइतिबा लघुचाप बेसी घनीभूत होई न पारे तथापि दक्षिण ओडिशार जिला मानकरे अधिक वर्षा हेबो 26 और 27 बेलकु जो सिस्टम सृष्टि हेबो ताहा अधिक घनीभूत हेबा संभावना रहिछि प्रथमटीर बेसी प्रभाव न पड़ी पारे द्वितीयर प्रभाव बेसी रहिबो मात्र 3टी लघुचाप हेबो कि नाही भारतीय पाणीपाग केन्द्र स्पष्ट करि नाही परवर्ती खबर सनाई टाकाइछि हेले जापान रो प्रथम महिला प्रधानमंत्री जापान संसद रे प्रधानमंत्री भाबरे सनाई निर्वाचित लिबरल डेमोक्रेटिक पार्टी एलडीपी रो नेत्री हेले सनाए लिबरल डेमोक्रेटिक पार्टी एलडीपी रो नेत्री सनाए मंगलवार दिन जापान संसद देशर प्रथम महिला प्रधानमंत्री भाव में अति रक्षणशील सनाए डाकाइती को निर्वाचित करिछि लिबरल डेमोक्रेटिक पार्टी रो मुख्य 64 वर्षीय डाकाइची शिगेरु इबासाଙ୍କ स्थान नेबे लिबरल डेमोक्रेटिक पार्टी रो मुख्य 64 वर्षीय डाकाइची शिगेरु जे दुईटी निर्वाचन पराजय पर इस्तीफा देबाकू बाध्य होइतिले पूर्वरु जापान रो शासक लिबरल डेमोक्रेटिक पार्टी एलडीपी चेंज एलडीपी स्लोगान दे सनाई ताकाइची को यार नूतन नेता भाव में मनोनीत करथिला परवर्ती खबर संभाव्य बात्या लघुचाप जनित वर्षा स्थिति नै राज्य सरकार प्रस्तुति कहिले राजस्व मंत्री संभाव्य बात्या लघुचाप जनित प्रबल वर्षा पई जिला प्रशासन को सतर्क कले राज्य सरकार विदेशी पाणीपाग मॉडल और भारतीय पाणीपाग विभाग पूर्वानुमान को देखि सब स्थितिर मुकाबिला पई राज्य सरकार प्रस्तुत बोली कहिसंती राजस्व मंत्री सुरेश पुजारी दक्षिण ओडिशा रे अधिक वर्षार संभावना रहिछि राजस्व मंत्री आहुरी कहिसंती बंगोपसागर रे दुईटी लघुचाप हेबार आकलन होइछि बात्या नै अमेरिकार एक संस्था आकलन करुछि किंतु भारतीय पाणीपाग संस्था केवल वर्षा हेबो बोली वर्तमान सुधा आकलन करिछि पाणीपाग विभाग रिपोर्ट अनुसार दक्षिण ओडिशा रे वर्षा अधिक हेबार संभावना रहिछि तेणु ताकू रेड अलर्ट रे रखा जाइछि उपकूल जिला गुडी को ऑरेंज अलर्ट रे रखा जाइछि वर्षा अधिक परिमाण हेबार संभावना थिबारु आमे जिला प्रशासन अलर्ट रे रहिछु प्रकोप जदि बेसी हुए सेथिपाई आमे प्रस्तुत कम हेले मध्य तार मुकाबिला कराजिबो परवर्ती खबर नुआपड़ारे आदर्श आचरण विधि उल्लंघन अभियोग मुख्य निर्वाचन अधिकारी को फेरा देला बीजेडी नुआपड़ारे शासक दलर नेता तथा गणशिक्षा मंत्री नित्यानंद गंड आदर्श आचरण विधि उल्लंघन करथिबा अभियोग होइछि एने बीजेडी पक्षरु मंगलवार राज्य मुख्य निर्वाचन अधिकारी को एक अभियोग तथा स्मारक पत्र प्रदान करा जाइछि अभियोग पत्र रे बीजेडी पक्षरु कुहा जाइछि जे मंत्री गत 20 तारिख रे गोपीनाथ जीएनएम नर्सिंग प्रशिक्षण महाविद्यालय परिसर रे एक राजनीतिक सभा सामिल उद्बोधन देइछंती से नुआपड़ा विधानसभा उपनिर्वाचन बीजेपी प्रार्थी जय ढोलकिया सक्रिय भाव में प्रचार करिसंती जदिओ ई सभा गंड समाज पक्षरु आयोजन करा जाइतिला यार विषयवस्तु एवं उद्देश्य राजनीतिक थिला परवर्ती खबर पारादीप कलिंग बालीजात्रा उद्घाटन करिवे मुख्यमंत्री शिल्प मंत्री संपद स्वाई मंगलवार एक बड़ सूचना देइछंती मुख्यमंत्री मोहन चरण माझी पारादीप कलिंग बालीजात्रार उद्घाटन करिवे बोली मंत्री सूचना देइछंती उद्यापनी उत्सव रे मुख्य अतिथि भाव में जोगदेवे राज्यपाल एने सूचना देइछंती शिल्प मंत्री संपद स्वाई नवेम्बर 4 रु 10 तारिख जाए कलिंग बालीजात्रा आयोजित हेबो एने प्रशासन पक्षरु प्रस्तुति आरंभ हो जाइछि परवर्ती खबर श्रीमंदिर भितरे फोटो उठाई गुमुस्ता अटक पुणी श्रीमंदिर भितरे मोबाइल फोन फोटो उठाइबा समय जने गुमुस्ता अटक रहिछि फोटो उठाइबा समय जने गुमुस्ता अटक प्रतिहारी निजक निकट रे फोटो उठाउथिबा बेले धरिछि पुलिस वर्तमान जाए गुमुस्तांक परिचय मिली पारि नाही सिंहद्वार थाना रे अटक रखी जेरा करुछि पुलिस मंगलवार श्रीमंदिर भितर जने गुमुस्ता यात्री को महाप्रभु दर्शन कराइथिले प्रतिहारी निजक निकट रे यात्री फोटो उठाउथिले एही समय सेवायत माने तांको बारण करबा सह सिंहद्वार थाना रे खबर देइथिले तेबे केउ परिस्थिति रे मंदिर भितर यात्री फोटो उठाउथिले ताहाकु नै पचराउचरा चालिछि परवर्ती खबर अधिनायक कहले ऋषभ पंत भारत ए दल दक्षिण आफ्रिका ए दल विपक्ष में 2टी 4 दिनिया मैच खेलिबो एही सीरीज पई भारत ए दल घोषणा करा जायछि एही सीरीज पई भारत ए दल घोषणा करा जायछि एही मैच पई ऋषभ पंत को दलर अधिनायक नियुक्त करा जायथिबा बेले साई सुदर्शन को उप अधिनायक नियुक्त करा जायछि 2टी 4 दिनिया मैच पई दल रे भिन्न भिन्न खेलाड़ी को चयन करा जायथिबा बेले ऋषभ पंत एवं साई सुदर्शन 2टी 4 दिनिया मैच रे अधिनायक उप अधिनायक रहिबे बीसीसीआई एक्स रे पोस्ट करी घोषणा करिछि
सूचना मुताबक भारत ए दल अक्टोबर 30 रु दक्षिण आफ्रिका विपक्ष में 2टी 4 दिनिया मैच खेलिब। प्रथम मैच अक्टोबर 30 रु नवेम्बर 2 पर्यंत एवं द्वितीय मैच नवेम्बर 6 रु नवेम्बर 9 पर्यंत खेला जिवो। परवर्ती खबर विश्व पालटिला दिल्लीर वायु। दीपावली रे दिल्ली एनसीआर रे भयंकर वायु प्रदूषण। विश्व पालटिला दिल्लीर वायु। गैस चेम्बर पालटिला दिल्लीर एनसीआर। केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड सूचना अनुसार दिल्ली वायुर गुणवत्ता अति खराब स्तर रे पहुंची। सहरर 34 स्थान रे प्रदूषण स्तर रेड लेवल रे पहुंची। अधिकांश स्थान रे 500 ऊपर रही एक्यूआई। गाजियाबाद और नरेला अंचल रे घर बाहरिले आखि पोडुथिबा लोक अभियोग करछंती। परवर्ती खबर लागू हला ट्रम्प को नुआ H1B वीसा नियम एबे एमिति पड़िबो प्रभाव। परवर्ती खबर लागू हला ट्रम्प को H1B वीसा नियम। शुल्क युद्ध मध्य अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प आउ एक बड़ निष्पत्ति नेइछंती। सेप्टेम्बर मासरे से H1B वीसा पई नियम परिवर्तन करथिले जहाँ लागू हो जाइछि। नूतन नियम अनुसार एबे किछि H1B वीसा धारक और अण प्रवासी श्रमिक भाव में सीधा सड़क अमेरिका रे प्रवेश करि परिबे नाही। एथिपई सेमानकु नूतन आवेदन सहित $1 लाख किंबा भारतीय टंकारे 88 लाख टंकार अधिक फी देबाकू पड़िबो। परवर्ती खबर पुणी थरे नकबी को चेतावनी देला बीसीसीआई। एशिया कप 2025 रे भारत चैंपियन होइछि। तेबे ट्रॉफी को लागि रहितिबा विवाद पुणी थरे आरंभ होइछि। नकबी ट्रॉफी नै होटल जाइतिबा बेले आज जाय भारत को ट्रॉफी प्रदान करि नाहंती। तेबे वर्तमान कठोर होइछि बीसीसीआई नकबी को एक चिठी लिखिछंती। एई चिठी रे लिखिछंती जदि ट्रॉफी न फेराइबे ताहाले परवर्ती पदक्षेप नै पारे। इंडिया टुडे रो एक स्वतंत्र आलोचना रे बीसीसीआई रो सचिव एभली कहितिबा देखिबाकू मिलिछि। परवर्ती खबर बिलिबिली लेनी ट्रम्प चीन ऊपर टैरिफ माड ऑस्ट्रेलिया ऊपर राग। सारा विश्व को नाकेदम करि सारिलेनी ट्रम्प को बाचलामी पे अमेरिका ठारू गोटिए पर गोटिए देश दूर को जिबारे लागिलेनी। तथापि सुधुरु नाहंती ट्रम्प। नोबेल आशा आशारे रहिजिबा परे ट्रम्प आउरी बिलिबिलेबा आरंभ करि दैछंती। नोबेल आशा आशारे ही रहिजिबा परे ट्रम्प आउरी बिलिबिलेबा आरंभ करि दैछंती। केबे केउं देश ऊपर टैरिफ लगाउछंती तो आउ केबे प्रेस मीट मझिरे केउं देशर राष्ट्रदूतों को गाली करछंती। एबे आउ एक बाचलामी देखिबाकू मिलिछि। व्हाइट हाउस रे बुलडोजर चलैछंती ट्रम्प। चीन को पुणी थरे अमेरिकार टैरिफ धमक। शुल्क वृद्धि नहीं धमक देले अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प। परवर्ती खबर खूब शीघ्र इतिहास होइजिबो नक्सलवादर समस्या। दिल्लीर चाणक्यपुर थिबा मंगलवार दिन जातीय पुलिस स्मारकी रे पुष्पमाल्य अर्पण करी राजनाथ सिंह सेठारे उद्बोधन देई कहिसंती सुरक्षा बाहिनीर अक्लांत प्रयास जोगु नक्सल समस्या बे इतिहास हेबार दरदेश रे पहुंचिछि। एथिपई हमर समस्त सुरक्षा कर्मी अभिनंदनर पात्र। केंद्र सरकार घोषणा करिसंती जे मार्च 2026 सुधा भारतर नक्सलवादर समस्या दूर करा जिवो। प्रतिरक्षा मंत्री कहिसंती नक्सलवाद दीर्घ दिन धरी आमर आभ्यंतरीण सुरक्षा पई विपद होई रहिछि। परवर्ती खबर टाइफून फेंगसन पई ब्लू अलर्ट जारी। चीन चलित वर्षर 24तम टाइफून फेंगसन पई ब्लू अलर्ट जारी करछि। एई झड़ एबे बहुत शक्तिशाली होई जाइछि। देशर दक्षिण अंचल रे प्रबल वर्षा एवं प्रबल पवन बहिबार संभावना रहिछि। एई झड़ द्रुत गति रे चीन आडको गति करुछि। जातीय पाणीपाग केंद्र एनएमसी कहिछि जे रविवार अपराह्न 5टा सुधा झड़ फिलिपाइन्स रो लुजन द्वीपर पश्चिम उपकूल ऊपर थिला। झड़र केंद्र निकटे पवन घंटा प्रति 80 किलोमीटर बेगरे पहुंचीथिला। परवर्ती खबर इस्कन को पुणी थरे चिठी लिखिले गजपति। ओडिया संस्कृतिर प्राण केंद्र महाप्रभु पवित्र रथयात्रा परंपरा को इस्कन कर्तृपक्ष बारंबार अणदेखा करुछि। यह कोटि कोटि जगन्नाथ प्रेमी को गभीर आघात देउछि। यह कोटि कोटि जगन्नाथ प्रेमी को गभीर आघात देउछि। गजपति महाराजा एने अनेक थर इस्कन कर्तृपक्ष को चिठी लिखिछंती। यह सत्य इस्कन अधीन रे रथयात्रा आयोजन करुछि। इस्कन रो एभली पदक्षेप नै पुरी श्री गजपति महाराजा दिव्य सिंह देव पुणी थरे चिठी लिखिछंती। से इस्कन गवर्निंग बॉडी कमिशन जीबीसी अध्यक्ष श्री गोवर्धन दास को चिठी करछंती। परवर्ती खबर पुलिस शहीद स्मृति दिवस। राज्य पुलिस मुख्यालय परिसर में 66तम पुलिस शहीद स्मृति दिवस पालित हो जाइछि। एई उपलक्षे आयोजित एक स्वतंत्र उत्सव रे राज्य आरक्षी महानिर्देशक श्री जोगेश बहादुर खुरानिया मुख्य अतिथि भाव में जोग देई देश तथा मातृभूमि सुरक्षा और सम्मान पर कर्म क्षेत्र में शहीद वीर मान उद्देश्य रे श्रद्धांजलि अर्पण करथिले। डीजीपी श्री खुरानिया कहिसंती किछि वर्ष पूर्व पुलिस शहीद मानक तालिका संख्या बहुत लंबा रहुतिला। तेबे वर्तमान परिस्थिति रे देश रे शहीद मानक संख्या बहु मात्रा रे ह्रास पाइछि। परवर्ती खबर दीपावली रे बड़ धमाका। 6 लाख कोटी टंकार स्वदेशी लहर कारोबार चीन को देला झटका। चलित वर्षर दीपावली केवल आलोक एवं मिठार पर्व नथिला। यह भारतीय अर्थनीति पई एक ऐतिहासिक मोड़ देइथिला।
ଦେଶର ବଜାରଗୁଡ଼ିକ ପୂର୍ବ ସମସ୍ତ ବିକ୍ରୟ ରେକର୍ଡ ଭାଙ୍ଗି ଦେଇଥିଲା। କନଫେଡେରେସନ ଅଫ୍ ଅଲ୍ ଇଣ୍ଡିଆ ଟ୍ରେଡର୍ସ CITର ଏକ ବିସ୍ତୃତ ରିପୋର୍ଟରୁ ଜଣାପଡ଼ିଛି ଯେ ଭାରତ ଚଳିତ ପାର୍ବଣ ଋତୁରେ ରେକର୍ଡ ଭାଙ୍ଗି 6 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କାର ବ୍ୟବସାୟ କରିଛି। ଏହି ସଂଖ୍ୟା ଏତେ ବଡ଼ ଥିଲା ଯେ ଏହା ଦେଶର ବ୍ୟବସାୟ ଇତିହାସରେ ସବୁଠାରୁ ବୃହତ ପାର୍ବଣ ବିକ୍ରୟ ପାଲଟିଛି। ଏହି ଅଦ୍ଭୁତପୂର୍ବ ସଫଳତା କେବଳ ବଜାରକୁ ପୁନର୍ଜୀବିତ କରିନାହିଁ, ବରଂ ଆତ୍ମନିର୍ଭର ଭାରତ ଭାବନାର ଏକ ଜବରଦସ୍ତ ବିଜୟ ପାଲଟିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଲୋକଙ୍କ ଉନ୍ନତି ଓ ବିକାଶକୁ ପ୍ରାଥମିକତା ମିଳିବ କହିଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ଲୋକଙ୍କ ସରକାର ଲୋକଙ୍କ ଉନ୍ନତି ଓ ବିକାଶକୁ ପ୍ରାଥମିକତା ଦେଇ ଅନ୍ତୋଦୟ ଗୃହ ଯୋଜନା ମାଧ୍ୟମରେ ଆର୍ଥିକ ଅନଗ୍ରସର ତଥା ନିମ୍ନ ଆୟବର୍ଗମାନଙ୍କ ପାଇଁ ସୁରକ୍ଷିତ ଓ ସ୍ଥାୟୀ ଆଶ୍ରୟସ୍ଥଳୀ ସୁନିଶ୍ଚିତ ହେଉଛି। ଏହା ଦ୍ୱାରା ପ୍ରତ୍ୟେକ ନାଗରିକ ମର୍ଯ୍ୟାଦାପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବନଯାପନ କରିବେ ବୋଲି ମୋର ଦୃଢ଼ ଆଶା ଓ ବିଶ୍ୱାସ ରହିଛି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ସାମାଜିକ ଗଣମାଧ୍ୟମ X ଜରିଆରେ ଏହା କହିଛନ୍ତି। ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ସୁଶାସନକୁ ଆହୁରି ଦକ୍ଷ ଓ ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଗତ ରବିବାର ଦିନ ଲୋକସଭା ଭବନଠାରେ ଆଭାସୀ ମାଧ୍ୟମରେ ରାଜ୍ୟରେ 471ଟି ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ଭିତ୍ତି ପୂଜନ ଏବଂ ଅନ୍ତୋଦୟ ଗୃହ ଯୋଜନାର ପ୍ରଥମ କିସ୍ତି ବଣ୍ଟନ କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର କାନାଡାକୁ ଭର୍ଚ୍ଛନା କଲେ ଭାରତୀୟ ରାଷ୍ଟ୍ରଦୂତ। କାନାଡାରେ ଭାରତର ନୂତନ ରାଷ୍ଟ୍ରଦୂତ ଦିନେଶ ପଟ୍ଟନାୟକ ସମ୍ପ୍ରତି ତାଙ୍କ ପଦ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଗସ୍ତ ସମୟରେ ସେ କାନାଡାରେ ଖାଲିସ୍ତାନୀ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ପ୍ରସଙ୍ଗ ଉପରେ ଭାରତର ମତ ଉପସ୍ଥାପନ କରିଛନ୍ତି। ସେ ଏହା ସ୍ପଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ଯେ କାନାଡାରେ ଖାଲିସ୍ତାନୀ ବିପଦ ଭାରତର ଦାୟିତ୍ୱ ନୁହେଁ, ବରଂ କେବଳ ଓଟୋୱାର ଘରୋଇ ଦାୟିତ୍ୱ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ପିସିବିର ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ଅଧିନାୟକ ପଦରୁ ରିଜୱାନ ଆଉଟ୍, ସାଇନ ଆଫ୍ରିଦିଙ୍କୁ ମିଳିଲା ଦାୟିତ୍ୱ। ପାକିସ୍ତାନ କ୍ରିକେଟ ବୋର୍ଡର ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି। ପିସିବି ୱିକେଟ କିପର ବ୍ୟାଟର ମହମ୍ମଦ ରିଜୱାନଙ୍କୁ ଅଧିନାୟକ ପଦରୁ ହଟାଇଛି। ନୂଆ ଅଧିନାୟକ ହେଲେ ସାଇନ ଆଫ୍ରିଦି। ଇସଲାମାବାଦରେ ବସିଥିବା ପିସିବି ବୈଠକରେ ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ହୋଇଛି। ତେବେ ପିସିବି କାହିଁକି ଏଭଳି ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି ତାହା ଏଯାଏଁ ଜଣାପଡ଼ିନାହିଁ। ବ୍ୟାଟର ତଥା ୱିକେଟ କିପର ରିଜୱାନଙ୍କୁ ODI ଅଧିନାୟକ ପଦରୁ ହଟାଇଛି ପାକିସ୍ତାନ କ୍ରିକେଟ ବୋର୍ଡ। ତାଙ୍କ ସ୍ଥାନରେ ଷ୍ଟାର ପେସ୍ ବୋଲର ସାଇନ ଆଫ୍ରିଦିଙ୍କୁ ନୂଆ ଅଧିନାୟକ କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରୁଷ ଟୁ S-400 ମିସାଇଲ କିଣିବ ଭାରତ। 10,000 କୋଟି ଟଙ୍କାରେ ହେବ ଚୁକ୍ତି। ଭାରତ ରୁଷ ଠାରୁ S-400 ଏୟାର ଡିଫେନ୍ସ ସିଷ୍ଟମ ପାଇଁ ବଡ଼ ସଂଖ୍ୟାରେ ମିସାଇଲ କ୍ରୟ କରିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଛି। ପ୍ରାୟ 10,000 କୋଟି ଟଙ୍କାରେ ଏହି ଚୁକ୍ତି ହେବ ବୋଲି ସୂଚନା ରହିଛି। S-400 ସିଷ୍ଟମକୁ ପାକିସ୍ତାନ ବିରୁଦ୍ଧରେ ବ୍ୟବହାର କରିସାରିଛି ଭାରତ। S-400 ଗେମ୍ ଚେଞ୍ଜର ଭାବରେ ସାବ୍ୟସ୍ତ ହୋଇସାରିଛି। ବାୟୁସେନା ନିଜ ଏୟାର ଡିଫେନ୍ସ କ୍ଷମତାକୁ ଆହୁରି ମଜବୁତ କରିବା ପାଇଁ ମିସାଇଲ କ୍ରୟ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି। ଏହି ଚୁକ୍ତି ନେଇ ଦୁଇ ଦେଶ ମଧ୍ୟରେ ଆଲୋଚନା ଚାଲିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବୈଷୟିକ ଆହ୍ୱାନଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରେ ସ୍ଥିରତା ଏବଂ ସମ୍ବେଦନଶୀଳତାର ପ୍ରତୀକ ଭାବରେ ଉଭା ହେଉଛି ଭାରତ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି କହିଛନ୍ତି ସାମ୍ପ୍ରତିକ ବୈଷୟିକ ଆହ୍ୱାନଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରେ ଭାରତ ସ୍ଥିରତା ଏବଂ ସମ୍ବେଦନଶୀଳତାର ପ୍ରତୀକ ଭାବରେ ଉଭା ହୋଇଛି। ଦୀପାବଳି ଅବସରରେ ଦେଶବାସୀଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଲେଖିଥିବା ଚିଠିରେ ଶ୍ରୀ ମୋଦି କହିଛନ୍ତି, ନିକଟ ଭବିଷ୍ୟତରେ ଭାରତ ବିଶ୍ୱର ତୃତୀୟ ବୃହତ ଅର୍ଥନୀତି ହେବା ପଥରେ ଅଗ୍ରସର ହେଉଛି। ବିକାଶ ଏବଂ ଆତ୍ମନିର୍ଭର ଭାରତ ଯାତ୍ରାରେ ପ୍ରତ୍ୟେକ ନାଗରିକମାନଙ୍କର ରାଷ୍ଟ୍ର ପାଇଁ ରହିଥିବା କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ ପ୍ରାଥମିକ ଦାୟିତ୍ୱ ବୋଲି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ପଞ୍ଜାବରେ ISI ହ୍ୟାଣ୍ଡଲର ଗିରଫ। ଅମୃତସର ଗ୍ରାମୀଣ ପୋଲିସ RPG-22 ଆଣ୍ଟି ଟ୍ୟାଙ୍କ ରକେଟ ଲଞ୍ଚ ସହିତ 2 ଜଣ ISIର ହ୍ୟାଣ୍ଡଲରକୁ ଗିରଫ କରିଛି। ଅମୃତସର ଗ୍ରାମୀଣ ପୋଲିସ RPG-22 ଆଣ୍ଟି ଟ୍ୟାଙ୍କ ରକେଟ ଲଞ୍ଚର ସହିତ 2 ଜଣ ISIର ହ୍ୟାଣ୍ଡଲରକୁ ଗିରଫ କରିଛି। SSP ପୋଲିସ ଅମୃତସର ଗ୍ରାମୀଣ ମନିନ୍ଦର ସିଂଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ସ୍ପେଶାଲ ସେଲ୍ ଏବଂ କେନ୍ଦ୍ରୀୟ ଏଜେନ୍ସିଗୁଡ଼ିକ ମିଳିତ ଅପରେସନ ସମୟରେ ଏହି ଅପରେସନ କରାଯାଇଥିଲା। SSP ଏକ ସାମ୍ବାଦିକ ସମ୍ମିଳନୀ କରି ଅପରେସନ ବିଷୟରେ ବିସ୍ତୃତ ସୂଚନା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର କାବୁଲ ଉପରେ କେହି ହୁକୁମ ଚଲାଇ ପାରିବେ ନାହିଁ, ପାକିସ୍ତାନକୁ ଆଫଗାନିସ୍ତାନର କଡ଼ା ଜବାବ। ଭାରତକୁ ଦୋଷ ଦେଇ ପାକିସ୍ତାନ ଓ ଆଫଗାନିସ୍ତାନ ମଧ୍ୟରେ ଉତ୍ତେଜନା ପାଇଁ ଦାୟୀ କରିବା ଅଭିଯୋଗ ଉପରେ ତାଲିବାନର ପ୍ରତିରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ମୌଲବୀ ମହମ୍ମଦ ୟାକୁବ ମୁଜାହିଦ କଡ଼ା ଜବାବ ଦେଇଛନ୍ତି। ସେ ପାକିସ୍ତାନର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଶହବାଜ ଶରୀଫଙ୍କ ବୟାନକୁ ଆଧାରହୀନ ଓ ମୂଲ୍ୟହୀନ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ୟାକୁବ ମୁଜାହିଦ କହିଛନ୍ତି ଯେ ଆଫଗାନିସ୍ତାନ ଏକ ସ୍ୱାଧୀନ ରାଷ୍ଟ୍ର ଏବଂ କେହି କାବୁଲ ଉପରେ ହୁକୁମ ଚଲାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ନୂଆପଡ଼ା ଉପନିର୍ବାଚନ DGPଙ୍କ ସମୀକ୍ଷା। ନୂଆପଡ଼ା ଉପନିର୍ବାଚନକୁ ନେଇ ପୋଲିସ ମହାନିର୍ଦ୍ଦେଶକଙ୍କ ସମୀକ୍ଷା। ପୋଲିସ ମୁଖ୍ୟାଳୟଠାରେ ପୋଲିସ ସୁରକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାର ସମୀକ୍ଷା। ଅବାଧ ସ୍ୱଚ୍ଛ ନିରପେକ୍ଷ ଉପନିର୍ବାଚନ ପରିଚାଳନା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱାରୋପ। ECI ନିର୍ଦ୍ଦେଶାବଳୀ ଅନୁସାରେ ଆଚରଣ ବିଧି କଡ଼ାକଡ଼ି ଅନୁପାଳନ ନିର୍ଦ୍ଦେଶ ରହିଛି। ସନ୍ଦିଗ୍ଧ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଗିରଫ, ବେଆଇନ ଟଙ୍କା କାରବାରକୁ ରୋକିବାକୁ ଗୁରୁତ୍ୱ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବିହାର ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ଶେଷ ହେଲା ପ୍ରାର୍ଥୀପତ୍ର ଯାଞ୍ଚ ପ୍ରକ୍ରିୟା। ବିହାର ବିଧାନସଭାର ଦ୍ୱିତୀୟ ତଥା ଅନ୍ତିମ ପର୍ଯ୍ୟାୟ ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ନାମାଙ୍କନ ପତ୍ର ଯାଞ୍ଚ ପ୍ରକ୍ରିୟା ଶେଷ ହୋଇଛି। 23 ତାରିଖ ନାମାଙ୍କନ ପତ୍ର ପ୍ରତ୍ୟାହାର ଶେଷ ଦିବସ ରହିଛି। ଆସନ୍ତା ମାସ 11 ତାରିଖରେ ଏହି ପର୍ଯ୍ୟାୟରେ 122ଟି ଆସନ ପାଇଁ ମତଗ୍ରହଣ କରାଯିବ। ଯାଞ୍ଚ ସମୟରେ ପୂର୍ବ ଚମ୍ପାରନ୍ ଜିଲ୍ଲାର ସଗୌରୀ ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ନାମାଙ୍କନ ପତ୍ର ଦାଖଲ କରିଥିବା ବିକାଶଶୀଳ ଇନସାନ ପାର୍ଟିର ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କ ପ୍ରାର୍ଥୀପତ୍ର ଖାରଜ ହୋଇଯାଇଛି। ଆବଶ୍ୟକ ସଂଖ୍ୟକ ପ୍ରସ୍ତାବକ ନଥିବାରୁ ତାଙ୍କର ନାମାଙ୍କନ ପତ୍ର ଖାରଜ ହୋଇଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି।